खुलल बा ठीका बंद बाटे पढ़ाई। अरे कि खुलल बा ठीका बंद बाटे पढ़ाई, आ सबही के तोड़ देहलक कोरोना महंगाई। ए साहेब लागत आ शिक्षा खत्म होई जाई, लागत आ शिक्षा खत्म होई जाई, रोवे कलम कापी असुआ बहाई। ए साहेब खेतवा त चर गेले सड़वा या गैया, खेतवा त चर गेले सड़वा या गैया, हो रहा खाए खातिर मिले ना चनवा किरैया। ये साहेब छीन गईल रोटी रोजगार बा छिनाइल, छीन गईल रोटी रोजगार बा छिनाइल, लाल किला मेट्रो स्टेशन बा बिकाइल। ए साहेब युवन के साथे काहे होत बा ससतिया, युवन के साथे काहे होत बा ससतिया, उम्र खत्म हो जाई तबे आई का भरतिया। ए साहेब पहले गैस मिले 300, पहले गैस मिले 300 में अब भइल बा हजारा, आ टंकिया के बेच के लियावा पड़रुआ के चारा। ए साहेब सरसों का तेल भइल घिउआ मलाई, सरसों के तेल भइल घिउआ मलाई, आ कैसे का गरीबवन के माथे पर पोताई। ए साहेब बलात्कारिन का ठाठ से चलत बा बजरिया, बलात्कारिन का ठाठ से चलत बा बजरिया, आ कानून का फूटल बा दूनो नजरिया। ए साहेब मंदिर मस्जिद के चक्कर में कैले मारा मारी, मंदिर मस्जिद के चक्कर में कैले मारा मारी, आय अल्लाह राम के दिहला नेता इलेक्शन में उतारी। ए साहेब कोरोना में पैदल चलत चलत टूट गईली ससिया, कोरोना में पैदल चलत चलत टूट गईली ससिया, आ मनौता खत्म केहू छुए न लसिया। ए साहेब 5 किलो राशन पर जइबा जो भुलाई, 5 किलो राशन पर जइबा जो भुलाई, यही तक तोरी प्यासा कोरोना महंगाई। ए साहेब।